مرحبا نبان أنا كنت ميوغت بيفنا بدأ كلي رئيس الجمهورية دكتور محمد مويس تعاطل كورة ممكن تبعد طرف الجيم بفهم معلومات تجين السينما تكا إمانك فان مهار هنبي تعاطل جي بيلفوشيغا أدي مي رشوغا تفاتك مشروطك فشم كرسميات كده وقت كده تريغا فشين تاني مي أسابو مي مشروطك كل معلومات تجين السينما تكا تا بيلفوشين أرجون من جورناليست شازيا حوال كلنا هدال تبفنا همه جنس مامي جندني ویلی فوتا می وقت می سرحد و سما مهم مشروع گت کفا کرده ویلی فشی ایرپورت ترکی کرمتکا एकमगे बिंग हिकुमा अधे हम एयरपोर्ट तरेकी कुरम के मसके हवाल कुरम के मी बावा खास रस्मियत में रस्मिया शरफ को देवनी रईस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ मी रस्मियत का कुरियत दानी हमें कमगे पसुम गा सो एकरो तो माली कंकमा तरगी करे बन तरिकमा भे वसारा या मालदीव्स एयरपोर्ट्स कंपनी लिमिटेड आते में तो मी कमगे पसुम गा सो एकरो अधमा अमली गोतुंग मी मसके फटवाने रईस जमहूरिया मिहार में बनी मी रस्मियत कुरियत सरहद फटेंफा मी एयरपोर्ट का तरगी कुरवे रनवे की अशारस्ते का मीटर के रनवे अधे हम मी मसके देहरा हमस्तो होगे तेरेगा निम्वाने कमगे यागीं कंग रे मिरुशुगे रईतुन्ना बदल कोल्ले मटका में बेवी रस्मियत करे सो जमहूरिया बनी रशुगे रईतुन्ना ते वाफा मी मशरूवे गेंदानी मिरुशुगे ते मेहट्टनी विथरकिया अधे हम रशुगे इक्तिसादा कुलिफवा वर मुहिम मसकतकं हम सरकार फाह कुरवा में हसाबन में मिगनस्तनी विलफुशी एयरपोर्ट तरकी को ऑपरेट कुरमा हवाल कुम के पसमुका सोय कुरमा मी बावा रस्मियत बिंग को बसके फशम أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم خلق السماوات والأرض بالحق تعالى عما يشركون خلق الإنسان من نطفة فإذا هو خصيم مبين والأنعام خلقها لكم فيها دفء ومنافع ومنها تأكلون صدق الله العظيم तिबही राज्य के इज़्ज़त रईसुल जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ दौलत के वज़ीरों MSCL के CEO अदी MD दायरा के रायतुम मजलिस के इज़्ज़त मेंबर था विलफुशी काउंसिल के रईस था विलफुशी काउंसिल के मेंबरों था विलफुशी लबोते रायतुन्ना वडागंती बेबी बेफ्रुं अस्सलाम वालेकुम था विलफुशी एयरपोर्ट तरगी को ऑपरेट कुरमा MSCL हवाल कुरमगे बसुमगा सोय कुरमा था विलफुशी बिंगिकुमा एयरपोर्ट के अमली मसके रस्मी को फेशमुगे रस्मियाता मरहबा दनवम था विलफुशी एयरपोर्ट तरगी को ऑपरेट कुरमा वेवे बसुमगा सोय कुरमा माली कंकमा तरक्की गेरेवन तरकमा बेहे वजीर मूसा जमील अदी MSCL के CEO अदी MD इब्राहिम शरीफ मोहम्मद क्यारी हूँ वरंग अदबर कमाए को दंडवम
शुक्रिया वजीर अदि CEO कुरेंगोती मिरस्मियात के एमए मुहिम नंबर था विलुपुशी बिंगिकुमा एयरपोर्ट के अमली मसक के रस्मी को फैशुं मी नंबर फुरहम कदमा माली कंकमा तरक्की करेवन तिरकमा बेहे वजीर MSCL के CEO अदि मैनेजिंग डायरेक्टर दायरा के राइतो मजलिस के इज्जतेर मेंबर अदि था विलुपुशी काउंसिल के रईस अदबर कमाई को दावतरो शुक्रिया वजीर CEO दायरा के मेंबर अदि काउंसिल के रईस का विलुपुशी बिंगिकुमा एयरपोर्ट के अमली मसक के रस्मी को पेश करने हफ्ता के ग्रुप फोटो का वायरल हुआ दिव्य राज्य के इज्जतेर रईस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज माली कंकमा तरक्की के रेवन तिरकमा बेहे वजीर दायरा के राइतो मजलिस के इज्जतेर मेंबर MSCL के CEO अदि मैनेजिंग डायरेक्टर अधिका विलुपुशी काउंसिल के रईस अदबर कमाई को दानवा Realmente personaje me ha dado un distinto really fushi airport के कुरंगे कमागले मसक्के तंगली को तुमकुशुं दिहमा मैं मसक्के सोई MSCL हवाल कुरंगे कमके एपसुम का सोई कुरमट्ट का में बे रस्मियातो रस्मिया शरफिर को देवाफनी है सोशल जमहूरिया मोहम्मद इज़ो अदे मी एबसुम कायम को फमिवनी मालिकन तत्का प्लान ना बे गुजारा या अदे एगे तुरंग MSCL अदे में दो मी प्रोजेक्ट के हुरी हाँ मसक्के तक हूँ कुरिया केंदानी एयरपोर्ट्स कुंफुन्या हवा को गें एकदम विल फुशिंग मी कमट्ट का मी एयरपोर्ट तरक्की कुरमा बिंग हिक्कुम के मी मसक्कता अदे हम एयरपोर्ट बेणुम वा मी हाँ इमारत का वसीलत तरक्की कुरम के मसक्के सरकारों में कुरिया गेंदवनी MSCL हवा को गें मेरे शुगा देंग और नानी हम मेरे शुगे हॉस्पिटल तरक्की कुरमट्ट का एकम के बेंगाल मम्मी बा वायरस मिया तो शरफिर को तेवानी रईसो जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ अदे एयरपोर्ट के बिंग हिक्कुम के मसक्कता पदादारुगा ए मसक्कता अदे हम एयरपोर्ट के तरक्की अम्मी बेनुवा एमे हाँ मसक्कता देहरा हमस्तु होगे तेरेगा हनिमान कम के यगिंकं रे रईसो जमहूरिया विलफुशी के रईतो ना पतल कुरवा मी देखे वाफुलगा ए यगिंकं मेरे शुगे रईतो ना बनी दे वाफा मी एयरपोर्ट आए की विलफुशी के इतुरंग मी सरहद्दुगा ता तुड़गते मी ही मेने रत्तका विस हम बोडति कुरियरुन तके लिबिगेन तानिकं फाह कुरवाफे एकदम हम ततुर फतुर मी लिबे लुई कम के इतुरा मी रत्तकुगा मी सरहद्दु इक्तिसादी गतुं कुरियर अंदिउ म विस बोडु कुरियर म कवानिकं फाह कुरवाफे एकदम रशमियना कुरियरुन तका आदि हम फतुरे कम फदा एकेकी व्यापारित फुला वेरैतुंगे फुदुन तेरिकं इतुरेगेन तानि मशरूका मी मशरूवेगेन तानिकं गे यगिंकं रईसो जमहूरिया वनी देवाफा मी गबाय तफसील तक बदालायरुका हम मी रशुका तरक्की कुरेविगेन ता एयरपोर्ट की आशारस्ते मीटर के रनवे का एकीगा तरक्की कुरा मसक्कते अदे हम MSCL मी हवाल कुरेविगेन मी मसक्कत हवाल कुरेविगेन दिए बसुम के दशुं एयरपोर्ट के रनवे या टर्मिनल ला फायर बिल्डिंग का अदे समा टैक्सी वे एयरपोर्ट आगुड़िके हम तरक्की के गतुम मी कुरन छे हुरी हाँ मसक्कत के कुरिया केंदानी MSCL के फरातुं कम फाह कोल्ला
මේ මසක්කේ දෙහරාපෑගේ තෙරෙනුත සරකාරුගේ මී දවුරුගේ තෙරේග නිමානිකබගේ ගේකන් රිසෝ ජම්හූරියා වණි තෙවාෆා කුරියද්දෙ මී ඔන්නනි මිරෂුගා මී විලෆුෂීගේ තිරිස් එඳුගේ හොස්පිටල්ගේ අමලි මසක්කේ ෆෙෂුමට්ටකා එකමගේ බින්ගා එළම මී පාවා රස්මියාතු කුඩවගත කොලගේ තෙරේග රිසෝ ජම්හූරියා මී සරහත වටනම එකීග අමෙති බෙෆ්නා හමයා මී රස්මියාතු වගතුන් කෙනස්තේන මිරෂ බලාලයරුග මී රෂකි ආපාදී පොඩු රෂකවම එකීග හොස්පිටල් එකේ බේනුම් හම ඉන්තිහායෙන් එක්කන් ෆාහක් කොල්ලවේ මිහාරුගේ මේ මිරෂුග මෙහිංගා සිහීදුම දිනම බලාලයරුග වසීලතුගේ කොතන ආදිහම ඉන්සානි වසීලත ඉතුරු තරගී කුර්මට කවස්මියන් එම්මෙ පොඩු හුරහකි හම ජාගේ වසීලතුගේ දතික එහෙන්කම තිරිසෙන්දුගේ මී හොස්පිටල් තරගී කුරවිගෙන් තායරුග ජාගේගේ ගොතම් දතික එගොතුන් හම එඳු ඉතුරු කුර්මා ආදිහම කන්සල්ටන්සි රූම් තන් ඉතුරු කුර්මා අදි අයකුග ස්පෙෂාලිටි ඩොක්ටරුන්ගේ ඛිදමත් තව සර්කාරුන් හම මිගොතම් මි තරගී කුරවේ හොස්පිටල් තක ඉතුරු කුරුන් එබා කුරිය ගෙන්දේ අදි රරිෂ්ක ආම්කෝ සිහි හිතම මි බේනුවා එකකේ ખાસ ડોක්ටරුන්ගේ මේ ෆරවානෝ තහස ડોක්ටරුන් එරරිෂ්ක පල්ලවා ගොතන් හිදමතන් ඉතුරු තරගී කුරුන්ගේ මසකෙත මේ මෂරුතහුගේ තෙරෙන් හම කුරිය දාකන් ෆාහක කොල්දම් මේ बिलफुशीगे हॉस्पिटल तरक्की कुर्मग अमली मसके फिशमुगे मिरस्मियाता फहुदे मिरशुग ओन्नाने मिरशुग ATM गे हिदमे फिशुग एगुतुं ATM बाटा इमारतुग अधम ATM मशीन बेहेट्टुमगे मसके निम फायर मिहिदुम मिरशुग फटवादे वाणी रईसुल जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ अद बिलफुशी अल्मेना फाहग कुरविगे मीतानी बिलफुट्टकी दहस हतरवण आहारु मि कुरिमतिवि सुनामी कारिसाग हमा वर बोडु गेल्लुमेल लिबुनु रशिकन राज्यगे निस्बतुं बलायरुगस एम्मे बोडु एक गेल्लुमेल लिबुनु रशके गोतका मीरा फाहग मि कुरने हेंगमो ए आहारु मिरशुगे रयितुं एहेन रत्तक बदलको रत तरगी को दहस नोवण आहारु मिरशुग आलु मिरशुगे रयितुं रश बदलको आबाद कुरुमगे मसके त फशाफ वणी मि आयको एकीग हम मिरश बेनुं वा तरगीगे मुहिम गिना मशरुतके सरकारु मिदनी रशुग कुरियගෙන්දාමो ಅದರೇಗರೈ ಸುಜಂಹೂರಿಯ ಮಿರಶುಗೆ ರೈತುನ ಬದಲ್ ಕುರವಾದಕ್ಕೆ ವಾಹಕೃತಕ ಬಲಾದಾಯರ್ಗೊಸ್ ರಶುಗೆ ತರಗಿಯ ವರಗಿನ ಮಸಕೆತಕ್ಕೆ ಹೇಳಾನ್ ಕುರವಿಗೆ ಮಿವಣಿ ಕೊಸ್ಸ මේ මසකත්ගේ තෙරෙයිවෙස් එම්මේ ඉස්කන්දේ මසකතගේ ගොතක එයාපෝට් ආදිහම හොස්පිටල්ගේ මේ මසකෙන් ආහිමෙනිගෙන් දාක රයිසු ජම්හූරියා ෆාකුර වාෆේ එගතුන් හොස්පිටල් තරගී කුරුමගේ මේ මසක්කේ වෙස් මසක්කේ ෆෙෂි ආශාර මස්තෝගේ තෙරේගා හම මේ කන්ස්ට්‍රක්ෂනා ගොඩේ හුරිහා මසකෙතගේ නිම්මා හොස්පිටල් මිරෂගේ මේ හිදමත් ෆෙෂිගෙන් දානකම්ගේ යගින්කම් එමෙනික් ෆාන්ගේ වාහක ෆුල්ගා වණි හම රෂුගේ රයිතුන්නා දෙවාෆා අදමියා එකෝ එකීගා රෂ මිහාර බේනුවා හිදමත්ගේ तेरे सिही हिदमे तरगी कुरमटका कुडकुदिंगे खास डॉक्टर का आदिम अंगहेनुगे खास डॉक्टर गे हिदमे विहावस आवाह मिरशल्ली बेरे इंतजाम हमज सवाते वानिक महरेसु जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ मिवणी विदालुफा अदरेसु जमहूरिया मिहारो हम मे सरहद वडागत मायकी गल में मिरस्मियाति बेफना हमें वागुतुं केनेस्तेना एगुतुं एमरिक फान मिहारो मिवणी मिसरहद वडा फकुडवल तेरेक अनमिन केनेस्तेनी मिरशुग मी तरगी कुराती सिंधुगे हॉस्पिटल तरगी कुरमटका मी पावा रस्मियातु वागुतुम मिया फाहुगदे मिरशुग ओन्नाने मिरशुगे ATM गे खिदमे रस्मी को फिशमा मी बेवो हमें तिबेफना हमें अगेंस्ट वो मिदेंदनी विलफुशी का तिरिस सिंधुगे हॉस्पिटल तरगी कुरमटका है कम के अमली मसके फिशमा मी पावा रस्मियातु हॉस्पिटल के मसके आशार मस्तोगे तेरे सरकारों ने निम्बाण में हिसाब में रस्मियात तिबेफना हमें वागुतुम के निस्तेरा أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم قل أعوذ برب الناس ملك الناس إله الناس من شر الوسواس الخناس الذي يوسوس في صدور الناس من الجنة والناس صدق الله العظيم بسم الله الرحمن الرحيم الحمد لله رب العالمين الصلاة والسلام على رسول الله
දෙවෙහි රාජ්‍යයේ ඉස්දතර රයිසුල් ජුම්හූරියා ડોક્ટર මොහම්මද් මොයිස් වඩාගෙන තිබ්බෙවි විලුෆුෂීගේ ලොබ්වෙති රයිතුන් අස්සලාමු අලයිකුම් වරහමතුල්ලාහි වබරකාතු තා විලුෆුෂී රයිතුන්ගේ උම්මීන්තකා ගුලිෆාවා තිරීස් එඳුගේ හොස්පිටල්ගේ අමලී මසෙක්කේ ෆෙස්මුගේ රස්මියාත වඩාගෙන තිබ්බෙවි එම්මෙහ හාසිරීන මර්හබා දන්නවා කීර්ත් ගුරුවන්ගේ බරකාතුන් හෆ්ලා ෆට්ටවා දෙව්වි විලුෆුෂී ස්කූල් ග්‍රේඩ් 10 ඒගේ දරිවර් අම්මාර් බින් මුහම්මද් අදුහම් ಕುರಿಯ ದೆಂಗೊತಿ ವಿಲುಫುಷಿ ರೈತುಂಗೆ ಉಮ್ಮಿತಕ ಗುಳಿಫಾವ ವಿಲುಫುಷಿ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಇಮಾರಾತುಗೆ ಅಮಲಿ ಮಸೆಕ್ಕೆ ಫಟ್ಟವಾ ದೆವ್ವಂ ವಿಲುಫುಷಿ ತಿರೀಸ್ ಎಂದುಗೆ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಇಮಾರಾತುಗೆ ಅಮಲಿ ಮಸೆಕ್ಕೆ ಫಟ್ಟವಾ ದೆವ್ವಾನಿ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಆಫ್ ಹೆಲ್ತ್ ಆನರಬಲ್ ಅಲ್ಫಾಲಿಲ್ ಅಬ್ಲಾ ನಾಜಿಮ್ ಇಬ್ರಾಹಿಂ ಅರಿಹುಗಾ ವಡಾಗನ್ನವಾನಿ ಎಂಟಿಸಿಸಿಗೆ ಎಂಡಿ ಡಿಸಿಪಿ ರಿಟೈರ್ಡ್ ಅಹಮದ್ ಸೌದಿ ಅದಿ ವಿಲುಫುಷಿ ದಾಯಿರಾಗೆ ಇಜ್ಜತೆರ ಮೆಂಬರ್ ಅಲ್ಫಾಲಿಲ್ ಹಸನ್ ವಾಹಿದ್ ಅದಿ ವಿಲ್ಫುಷಿ ಕೌನ್ಸಿಲ್ ಗೆ ರೈಸ್ ಅಲ್ಫಾಲಿಲ್ ಹುಸೇನ್ ಜಬೀನ್ ಶುಕ್ರಿಯಾ ವಜೀರ್ ಅದ್ಮಿಯಾ ಹಿಸಾಬು ಮಿ ಉಫಾವರಿ ಹಫ್ಲಾ ನಿಮುನಿ ವಿಲ್ಫುಷಿ ರೈತುಂಗೆ ಉಮ್ಮೀತ ಹಗೀಗತಕಂ ಹೆದ್ದೆವುಮ ವಡಾಗಿನ್ ದೆವ್ವಿ ಎಮ್ಮೆಹಾ ಬೇಫುಣ್ಣ ಬಾಜ್ಜವೆರೆ ದುಹಕಂ ಎದೆ ವಸ್ಸಲಾಮು ಅಲೈಕುಂ ವರಹಮತುಲ್ಲಾಹಿ ವಬರಕಾತು Attualmente befna hamya demme mi kenestini vilufushi ka tiris endoge hospital taraki kurumattaka ekamge binga elma me be virasmiyato asma sharaferi kote pafani raiso jumhuriya dr muhammad moizu mirshuka den kuriyan onnani rashuka atm ge khidma fish mattaka ham ame qaim kofa atm ge hidume raiso jumhuriya dr muhammad moizu fattawa devun kuda wagut kole ke terege me rasmiyat fish kinte ma ki kalmenti befna hamya wagutum kenestena ade mi hospital ge masakata badala eruga me hospital wege mi dani rashuga sihi khidma fula kurumattaka mi ko thama rayitun emme beenuwa emma sakat ke gotka faha kolleve egatun mi hospital taraki kurum ge masakke sarkarun hawa ko fammi wani Maldives transport and contracting company NTCC ya me masakke gaganda kan asharamස් tohuge terega nimma rayituna khidmat deve waran huriya masakke take nimigen tanikam ge yagin ka raiso jumhuriya re mirishuge rayituna patal kurafa deke viwah kulgawani fahaga kurawwa fa adihama mi masakke wegen tani miyaharuke kuriyam metta adihama anna haruges emme iskandiyege mirashuga kuriyegen deve mi temashruge terega himene masakataka kan raiske wah fulga faha kurafa fe adi miharues mi waguta mi beenumwa muhimmo khidmetta taraki kotte panikama raiske wah fulga vitale fairo anghenuge doctor ka adihama kudakudinge doctor ge khidume rashuga waran avaha feshigen tanikan emenik fane agin kan wani rayituna deva afa mi getura merushke me furatama mi adu mi gendevi vilufushi airport taraki kurumattaka ekamage ping hikkuma adhema ega amali masakke hemme sila hawal kurumge mi masaketa me project badada eruga me project wege midani rashuge taraki mi wagutan emme botak kulifawa mashruke gotuka mi masakke gagendakan deyahara hamastohuge terega nimma khidmatan kenana kanota airport rayituna beenum kurevegatan hulwanikam ge yakin kan raisani te wafa mi airport ka mi taragi kurave runway ki gagadakan asharasteka meteruge runway engadi airport taragi kurevegen vesmitani emme samani femwarakan faha kolleve
ಸರಕಾರುನ್ ದಾದಿ ಫಹುಂ ಮಿವಣಿ ರಾಜ್ಯಗೆ ಹುರಿಹಾ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ಅತೊಳ್ ತಕುಗ ಮಿ ಹಿಂಗ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ತವಿಸ್ MACL ಮೀಗ ಕುರಿ ರೀಜನಲ್ ಏರ್ಪೋರ್ಟ್ಸ್ಗೆ ದಶು ಮಿ ಹಿಂಗ ಮುಂಗ ಏರ್ಪೋರ್ಟ್ MACL ಹವಾಲ್ ಕುರ್ಮಣ್ ನಿಮ್ಮ ಹೇಗೆ ಮಸಕೆತ ಫಶಾಫ್ ಅದಿ ಮಿಯಾ ಎಕು ಎಕೀಗ MACL ಮಿದನಿ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ತರಗಿ ಕುರ್ಮಟ್ಟಕ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ಕ ಮಿದಿ ಮಾವೆಫಾವ ದತಿತ ಬಾಲ ಎರರಶ ಗೊಸ್ ಎ ದತಿತ ದೇನೆಗಣೆ ಕಂಕಂ ಹಲ್ಲು ಕುರ್ಮಟ್ಟಕ ಮಸಕೆತ್ತಕ್ಕೆ ಫಶಾಫ ಮೀಗೆ ದಶುಂ ಸರಕಾರು ಮಸಕತ್ಗೆ ದಶುಂ ಅಲಂ ಮಿತರಗಿ ಕುರವೆ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ತಕೆ ಮಸಕೆವಿಸ್ ಮಿಹಾರು ಹವಾಲ್ ಕುರಮಮ್ಮಿ ಗೆಂದನಿ ಹಮ MACL ಕಂ ಅಫಾಗ ಕೊಲ್ಲಂ ಅದೇ ಕುರಿಯದ್ದೆ ಮಿರಶುಗ ಒಣ್ಣಾಣಿ ಮಿರಶುಗ ATMಗೆ ಖಿದ್ಮತ್ ಫಿಶ್ ಮಟ್ಟಕ ಮಿ ಬಾವ ರಸ್ಮಿಯಾತ್ ಮಿರಸ್ಮಿಯಾತ್ ಶರಫ್ ರಿಖೋದ್ದೆವಾನಿ ರೈಸೋ ಜಮ್ಹೂರಿಯಾ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮುಯ್ಸು ಎಮನಿ ಫಾನ್ ಕೂಡ ವಗುತ್ ಕೊಳೆಗೆ ತೆರೆಗ ಮಿ ಸರಹದ ವಡನೆಮ ಎಕೀಗ ಅಲ್ಮೆಂ ಹಮ ಮಿ ರಸ್ಮಿಯಾತ್ ಬೆಫ್ನಾ ಹಮ ವಗುತುಂ ಗೆನೆಸ್ದೆ ಮುಂದಾಣ ಅದೇ ಮಿ ದತುರುಫುಲ್ ರೈಸೋ ಜಮ್ಹೂರಿಯಾ ತಾ ತೊಳುಗೆ ತೇರ ರಶಕ ಮಿ ಹೊಂದಿರುಳೆ ತೇರ ರಶಂ ಎಬ ವಡನವ ಆಗುತುಂ ಹಮ ಮಿ ರಜುಷ್ಕ ಮಿ ಕೊರಿಯಗೆಂದ ತರಗಿಗೆ ಮಶ್ರೂತ ಫೆಟ್ಟೆ ಮಾ ಆದಿ ಹಮ ಬಯ ಮುಹಿಮ ಮಶ್ರೂತಕುಗೆ ಎಬಸುಂ ಗಸೋಯ್ ಕುರಂ ಫದ ವರಗಿನ ಮುಹಿಮ ಕಂತತಕ್ಕೆ ರೈಸ್ಗೆ ಮಿ ದಾತುರುಫುಲ್ಗೆ ತೆರೆಂ ಹಮ ಕೊರಿಯ ದಾಕಂ ಫಾಹಗ ಕೊಲ್ಲಂ ಅದೇ ಮಿ ದಾತುರುಕ ಮಿಹಾತನ ರೈಸೋ ಜಮ್ಹೂರಿಯಾ ಮಿವಣಿ ತಾತುಳುಗೆ ತಿನ್ ದಶಕ ವಡ್ಯಾಂ ಫಾದಿ ಹಮ ಏಗಿತುರ ಇತುರು ತಿಂ ಅತೊಳಿಗೆ ಮಿ ಹೊಂದಿರುಳೆ ರತ್ತಕ ಸೆಮ್ನಿಕ್ ಫಾನ್ ವಡ್ಯಾಂ ಫವೆ ಏಗತುಂ ವಾವ ಅತೊಳ ಫಾಫು ಅತೊಳ ಅದಿ ಹಮ ಮೀ ಮತೊಳಿಗೆ ಮಿ ಹೊಂದಿರುಳೆ ರತ್ತಕ ರೈಸೋ ಜಮ್ಹೂರಿಯಾ ವಣಿ ವಡ್ಯಾಂ ಫ ಅದ ಮಿಹಾರು ಮಿ ಕುರಿಯದ್ದನಿ ತಾತೊಳ ಕುರವಾದ ತಫುಲ್ಗೆ ತೆರೆಂ ವಿಲ್ಫುಶಿಗೆ ತರಗಿಯ ಮಿ ಫೆಶಿಗೆನ್ ತಾಮಸಕೆ ಇಫ್ತಾ ಕೊದ್ದೆವೊಂ ರೈಸೋ ಜಮ್ಹೂರಿಯಾ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮುಯ್ಸು ಮಿಹಾರು ಮಿವಣಿ ಮಿ ಸರ್ಹದ ವಡ್ಯಾಂ ನವಾಫಾನ್ ಮಿ ಕೂಡ ವಕ್ತ್ ಕೊಳೆಗೆ ತೆರೆಗ ಮಿ ಗೆನೆಸ್ತೆನಿ ಮಿರಶುಗೆ ATM ತರಗಿ ಕೊಂ ಎ ಹಿದಮ ರಸ್ಮಿ ಕೊ ಫಿಶ್ ಮಟ್ಟಕ ಮಿ ಪಾವ ರಸ್ಮಿಯಾತ್ ಮಿ ಹಸಾಬು ಮಿ ರಸ್ಮಿಯಾತ್ ಬೆಫ್ನಾ ಹಮೆ ವಾಗುತೊಂ ಗೆನೆಸ್ತೆನ أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم قل هو الله أحد الله الصمد لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد صدق الله العظيم बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम हमदा सना हगोयंग बनी आलम तगवीर अल्लाह सुब्हानहु व तआला सलावता सलाम लेबंगदी दुआ करनी मियमतगे मैं नबीया राज्य की इज़्ज़त जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ वज़ीरुं दायरा के मेंबर BML के चेयरपर्सन अहमद अली हबीब BML के CEO मोहम्मद शरीफ कॉन्फ्रेंस के वेरिंग काउंसिल के रईस काउंसिल मेंबरों राष्ट्र के लोबित रयतुं अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू आदे मियदे की मिरश वर तारीख दोहे मीदग में रस्मियात की विधिफुशी ब्रांच के बिंगायल मशा मिरेशुगा ATM खिदमत पेशमा बावा खास रस्मियात आदे मुड़ी राज्य के मीहुंदिरोले हुरिहारशेगा ATM बेट मिंगा प्रोजेक्ट की राज्य जमहूरिया के इस निगमत हिंगे प्रोजेक्ट है मी प्रोजेक्ट कुरे गेंदेमगा BML कोन राशुके साइज कंडु बदाने मीहुंदिरोले बार कंडु बदाने अलोनमेंट दिवेहि गांव में लोबे दे कोमेरेते की विस रायते गांव में बैंक दिवेहिंगे बैंक कवनी अलोनमेंट हुरिहा कस्टमर उन्ना हिदमे कुराती आदे हिंकम दंडवाद बेणुवणी आलुण मेंगे प्रोजेक्ट हिंगाणे हा आलिफुं फिशिगिंग सीना हिसाब मी हुंदिरोले कोमेरशिग आलुण मेंग इराद कुरविया ATM गैम कुराने आदे मी रस्मियातुका देमियति बैंक ऑफ मोल्डिस मिरशुग गायम कुरा आ ब्रांच गे बिंगायलुं आलुण मी दंडवादनी मिनिस्टर जमीर आदि चेयरपर्सन आलुण मेंगे CEO MP आदि काउंसिल राइस
ಶುಕ್ರಿಯಾ ಆದೆ ಮಿ ಬ್ರಾಂಚ್ಗೆ ಸಾಬುಂ ವೆಸ್ ಮಿ ರಶ ಬ್ಯಾಂಕಿಂಗ್ ಹಿದ್ಮ ಆ ಫುರಿಹಮ ಕಮಾಯ ಕೀಗ ಮಿ ಆಯಿ ಆದೆ ಮಿಹಾಯ್ ಸಾಬು ಮಿ ರಸ್ಮಿಯತುಗದಿಂಗೊತಿ ಮಿರಶುಗೆ ATM ಹಿದ್ಮೆ ತಾರಫ್ ಕುರುಂ ಮಿ ನಂಬರ್ ಫುರಿಹಂ ಗೊದ್ದೆ ಮಾಡು ಬೆದನಿ ರೈಸ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಗಾರಿಹಂ ರೈಸ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮೊಯಿಸ್ ಅರಿವುಗ ವಡಾಯತಮ ಚೇರ್ಪರ್ಸನ್ CEO MP ಅದಿ ಕೌನ್ಸಿಲ್ ರೈಸ್ ತನ್ನವ تعلمت بفنا همه وقتون گرستم میکندنی تعویل فشیگا ATM کے خدمت فشمٹکا می باوا رسمیات آدھما BML کے برانچ میرے شگا می ترگی کرمٹکا ایکم کے پینگا علما می باوا رسمیات میرے شگا ATM کے خدمت فتوا دیفنی رئیس جمهوریہ ڈاکٹر محمد موئز آدھما گترا میرے شگا بینکن خدمت فلا کرمٹکا آدھما رئیتنا گاتون ای خدمت دین مٹکا میرے شگا ವಿಲುಫುಶಿ ಗೆ BML ಗೆ ವಿಲುಫುಶಿ ಬ್ರಾಂಚ್ ತರಗಿ ಕುರುಮ್ ಗೆ ವಿಂಗಾ ಎಲುಂ ವೆಸ್ಮಿ ವಣೆ ಕೊರಿಯಾ ಕೆ ದವಾಫಾ ಸರ್ಕಾರ ಗೆ ಅಮಾಜೆ ಅಥಮ ಸಿಯಾಸತ್ ರಾಜ್ಯ ಕೆ ಮಿ ಹೊಂದಿರಿಯೊಳ ಹುರಿಹಾ ರಶಕಂ ಎಂ ಹಮೈಕ ATM ಗೆ ಖಿದಮತ್ ಲಿಬಿಗೆನ್ ದಿಯುಮಕಿ ಅದಿ ಹಮ ಬ್ಯಾಂಕಿಂಗ್ ಗೆ ಖಿದಮತ್ ತಫುಳಾವೆ ಲೋಯ್ ಫಸೆಯಾವೆ ಗೆನ್ ದಿಯುಮಕಿ ಅದೇ ಮೇರಶಕ ಮುಹಿಮ್ಮು ತೀಮ್ ಮಶ್ರೂಯಿಗೆ ಮಸಕ್ಕೆ ಸರ್ಕಾರ ಮಿವಣಿ ಇಫ್ತಾ ಕೊದೆ ವಾಫೆಗೆ ತೆರೆಂಗ್ ಹಮಾಮಿ ಕೊರಿಯಾ ದಿಯೈ BML ಗೆ ಖಿದಮತ್ ನುತ ATM ಗೆ ಖಿದಮತ್ ವಿಲುಫುಶಿ ಕಾ ಫೆಶನ್ ಶುಕ್ರಿಯಾ ತಿಮಿತಿ BML ಗೆ ಫರಾತಿನ್ ದೆಂಗೊನ್ನಾಣಿ BML ಗೆ ಫರಾತುನ್ ಕೌನ್ಸಿಲಂ ಹಂದಾಣಿ ಫಿಲೈನ್ ಎರವಂ ಮಿ ಫಿಲಾ ಕೌನ್ಸಿಲಾ ಹವಾ ಕೊತೆವಣಿ ರೈಸ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮೊಯಿಸ್ ಮಿ ಫಿಲಾ ಮಿ ಹವಾ ಕೊತೆವಣಿ ರಶುಗೆ ಕೌನ್ಸಿಲಾ ಅದೇ ಬ್ಯಾಂಕಿನ ಹಿದಮತ ಬಾಲಾಲರ್ಗ ಮಿಹಾತನ ಬಾರ ಅಥೊಳೆಕ್ಕ ಬ್ಯಾಂಕಿನ್ಗೆ ಹಿದಮತ್ತ ಮಿವಣಿ ಫುರಿಹಮಕ ಫನುತ ATM ಬಾರ ಅಥೊಳೆಕ್ಕ ಬೆහෙಟ್ಟುಮಕೆ ಮಾಸಕ್ಕೆ ಮಿಹಾರ್ ಮಿವಣಿ ನಿಮಿಗೆ ಗೊಸದಿ ಸರ್ಕಾರಗೆ ಅಮಾಜಕಿ ಕುರಿಯಂ ಮಿಯೊ ತಿಮ್ಮಸ್ ಕುರಿಯಂ ಮಿಯಂ ಹಮ್ಮಸ್ ಮಿಹಾರು ನಿಮಗೆ ಕುರಿನ ರಾಜ್ಯಕ್ಕೆ ಹುರಿಹಾರ ಶಿಗ್ಗ ಹಮ ಮಿ ಹಿದಮತ್ತ ಫೆಶುಂ ಅದಿಮ ATM ಬೆහෙಟ್ಟುಮಕೆ ಮಾಸಕ್ಕೆ ತಂಗಣ್ಣ ಹರುಗೆ ಮಾಶ್ ಮಹಾ ಹಮೆ ಅದ್ದಾರುಗ ಮುಳಿಂ ಹುರಿಹಾರ ಶಿಗ್ಗ ನಿಮು ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿ ಅದೆಂ ವಡಾಗತ್ ಮಹಮ ಜೈಫಣಿ ಕಂಡುದು ಇನ್ವೆಸ್ಟ್ಮೆಂಟ್ ಬೆಫ್ನಾ ಹಮೆ ಹಮ ಇರುಶುಗ ಕುರಿಯದ ಕಂತ ಗೆನಸ್ತೇನ ಮಿಹಾಯ್ ಸಾಬನ್ ಸ್ಟುಡಿಯೋ ಹವಾ ಕೊಲ್ಲಾನ هذا الجنبين إذا متى بفرنا حساب أمي جنستني رئيس الجمهورية دكتور محمد مويز تعطل كرة وممكن توادا ترفل كترين أطول كفيلفوتا وداعين فيلفوشيكا مي كوريا جنديو محمد جيفا باي مشروطة كفيشم كرسمياتا أدي باي خدمة قائم كرم كمشروطة مي قائم كرم كرسمياتا الجن متى بفرنا حساب أمي جنستني يقولون فيلفوشيكا أبورتا بينهم با بينهيكوما أدي مي جيتورون أبورت ترقي كون أوبريت كرمان हवाल कुरुम के रस्मियत में वने पावाफा में एयरपोर्ट की में MSCL हवाल को गें कुरे गेंता मशरूर कम फाहा कोल्दे मिगे तरह हम में हॉस्पिटल विलुफुशी के हॉस्पिटल के बिंगावस मी वने मी ततुरुफुल के तेरें हालु वाफात में के तरह ATM खिदमत बस रशुका शाफा वायरुगा रशुका BML के ब्रांच काम कुरमट्टका बिंगा मी वने हालु वाफा मी रईस जमहूरिया मी ततुरुफुल के तेरें दें वडागेंड मोहम्मद जैफा मी वने कंडूदो वडागेंड मुंग अलगन में तिबेफना हिसाबा कंडूदो इंगे मनिक फाना मरहबा देन मुंग खंत तकादी कंडूदो का मी रावा फवा बाइन हरकता दिरायतुना बदल कुरे बोमे अलगन में तिबेफना हिसाबा वगुतुन केनस्तेना मी वगुता मी कवरेज में दुकाना ला फवा केलाना